गेले अंगना से अभी तक नहीं एले हन जाय छिए खोजे ला ए बने रास्ते भेट गेली सुन सुन की बाप रे एना त चले छी जना कुछ भेबे नहीं कैल हन ना तो कथी भ गेले कथी करिए हां जना कुछ पता आए हां एक बात बताओ एना में हम बढ़िया से कहै छी सुनू पहले ढंग से हां कहियो एना में समाज के अंदर अहाँ के बेटी के शादियो करबेलिए बड़ा धूमधाम से नचली गेली सब कुछ हमहू केली ओमे चलिए एगो बच्चो छला तब अहाँ के जे बेटी उड़ेर गेल रिक्शा वाला जोरे जे अहाँ के मुंह उठा के चले में केहन लगे एगो चीज सुनो वहां ताना मारे ला जब एली ताना ही नहीं समझावे छी सुनियो समझा नहीं रहल छी हमरा ताना मारे ला एली हन बुझलिए ताना त एगो चीज हम एहन केलक त ताने न मारब माय बाप के एहन कथी केलकै हैं दुनिया में कखन सुनु पहले माय बाप कोई के कुम्हारक आवा के कखनो ई ठेकान नहीं रहे छी जे कखन की करते नहीं करते आई हमर बेटी हमर बेटी भाग गेले हन त हमरा ताना ओकरा हम एते दौलत बियाह के लिए सब कुछ के लिए सब देखियो हैं ओकरा बाद ओ चल गेले हन शिक्षा दितिए नीक से समझतिए तो एहन नहीं करित रहे एगो चीज कहू भागे के कारण सुनु ना अपना बाल बच्चा के दुनिया में के ने नीक शिक्षा दे छै अरे भला कथी खलावे अरे भाई देखा देखू ना हल्ला कथी के छै या पे देख ई बजे देता देख हम बतबे छै ढंग हां तोरा शायद पता है नहीं अक्कर बेटी एगो रिक्शा चालक छले रिक्शा ड्राइवर तकरा जरे उड़ेर गेले अच्छा वह बात तो शादीशुदा छले तो उड़ेर गया तो उड़ली नहीं कहू तो उड़री रे ना हम कहत लोग उड़री ढंग हमरा कथी के अक्कर बेटी उड़ेर गेले झलक यह बात अगर हम बताबै छी तो उल्टे चहेरी बोल के बोले एकटा बात इहो छै काल भाई सुनो एगो चीज सुनो मां के गलती रहो है कखनो अरे मां के गलती तो अते केना बोल हम तो बुझा एकरे गलती है चल गेले के आहा का एहन एते बचत होबे ना त बेटी उड़ेर गया अरे भाई झगड़ा केला मारे छै अपना पर देखे देखे माथा भगवान ते तो माथा के के करे छी कि तारा उड़ेर जेता ना झटझट में चलते लड़बे सब अरे उल्टे एना में समाज गंदा होय एहने चढ़ाल बढ़ाल मौगे सब बाल बच्चा के शिक्षा खराब दे बियाह दान करवा देलिए सब कुछ कर देलिए तो 5 लाख रुपया दहेज देने रहिए नहीं ते कारण ना भाव से तो बुझलो आ तकर बाद जे उ चल गेलै तो ओकरा हम की करिए हम ओकरा सिखा देलिए तू चल जा से तो हमरा ओनाते ना गौआ उल्टे चढ़ के से जे बुझती है त ई कहना कहबे न करती है तो करती है ई ताना जे मारे है अरे भाई सब आप वह कहै छै सुन वह कहले के ना जे भेल हन से तो अहाँ के निक लगे है ओकरा नीक शिक्षा दे के शिक्षा समाज गंदा होय भगवान समाज खराब होय लड़बे सब समाज नहीं खराब होय हम लड़े खलल नहीं करवा से देखला उल्टे देखा अरे कोनो चीज भेल गेला उल्टे हमरा कर देबा तो अपन सब उड़हर तो देखिए केहन हतो घर लो हमर की उड़हरते हमर वो नहीं है हमर बहु उड़रे उड़री इधर री रास्ता भाई देखा हां देखला ओकर वाद देखला तू अरे औरत हइए है वहन त हइए वहन त एना में और कहीं पर छीटा मारे तो पर है तोर बहिन उड़े त हमर उड़ते खराब नहीं लगते तो खराब है तो वह समझेबे ने ओकरा और खुद खराब है तेलक ओकर जैसे बेटी का बात निकल गेल बोला अब हल्ला गुला कोई फायदा नहीं है जना बोला ने मूड खराब कर दे एकदम उड़ेर गेला हमरा कोई फायदा हमरा कह उड़हर हो गेल ओकरा बात के छोड़ जा तू जा काम कर जा हम जाय छी अपन काम कर